अरे बाप कातना गरमी बा बुझाता कि देहिए जोर जाई। रुको काम तो बटले न बा, काम तो करही के बा। रुको प्रणाम बाबूजी। आय क्या रे? तोहर बड़का लड़का बा। अच्छा अच्छा हमर लाल। हाँ अरे हमर लाल कैसन बाड़ा? ठीक बानी। जानो तारो बुढ़ौती में तनी अखिया से कम न दिखाई देता। हाँ। यही से ना पहचान हई। अरे हतना दिन के बाद अइलो तो के देख के हमार जियारा जुड़ा गइल। अरे हमार बेटा अरे लाल हो चला बड़ी दूर से आइल बा धाको लोग ना। हाँ चला पानी ओनी पी ला। चला घर चिन्हाता घरवा। आय। तनी तनी ख्याल पड़ता। हाँ तो 5 साल के बाद आज बड़ा तो चिन्हाई। बैठा छोटका। ए छोटका। अरे देख रे भाई आइल बा तनी पानी ओनी लेके आऊ। हाँ हाँ लेके आओ। अरे आवा तो छोटका। हाँ पहचान जी बना। हाँ पहचान जी। प्रणाम भैया। खुश रहो खुश रहो। तू हे तो हत हो गिले रे। 5 साल में बाहर रहतल तो 5 साल में हते बना हो जाइम। हाँ बैठे जा बैठ। अरे हाँ खाली बतियाइबे करबे। पानी पानी पी। पिया तनी बाबूजी बतिया ली बात ढेर दिन के बाद भेंट भइल। अरे तो तोरे न भाई ह। हाँ अब तो एजे रहे के बा ना। हाँ खूब बतियाई हो जा रात भर दिन भर। अच्छा चल ला हाँ ले रे भैया का पानी पिया ले। ये भैया पिया। कैसा लागता? बा मस्त बा। मस्त बा ना। का का बड़ी दूर से आई बोलो था कर रे हमर लाल हो। का ए भैया ए का पसंद पड़े रे? 5 साल से बाहर रहतल हमारे का दिन कुछ लाई वाला। हाँ रे ले ना बेगी हमें जो तोरे खातिर मैं लिए बनी जो ले ले। अरे का आई भैया खातिर ले ले बड़ा। हाँ अब बाबू खातिर कुछ ना। तोरो खातिर बाबू ले आई बनी। लियाल बड़ा ना। हाँ आ ना लिए तो मारब बेटा बिल्डिंग बिक देता जनला। ना ले आई बनी बाबू। हाँ अच्छा बेटा तो उन्हें सब ठीक ढंग से आइल हो ना कोनो हाँ। दिक्कत ना न भइल हो। ना जाना तो आए में तनकियो दिक्कत ना भइला खाली एयरपोर्ट पर ना वीजा पासपोर्ट चेक करत रहसन। बीजा। हाँ हाँ ठीक हो तेरे बच्चावा। एक बार न अब हूँ भारत से इंडिया गई रही न तो हाँ। हमारो बीजा लागो रहे। सनम जी बाबूजी इंडिया भारत में कहीं ना कहला। आय तू हमारा के सिखेबे। आय तू हमके सिखावे चलल बड़ा। अरे देखू हमारा संग ढेर लागो मत जनल। इंडिया भारत एक ही न ह बुझाइल। देखा तू हमारा के सिखावे चलल बड़ा। इंडिया भारत 2 गो ह जनल। भारत से इंडिया जान में न वीजा लागेला वीजा। इंडिया भारत 2 गो हाँ। हाँ सन कई बना ना हमारा के भारत के 4 गो नाम हटे। आय भारत के 4 गो नाम हटे। 4 गो। हाँ कौन? भारत हाँ इंडिया हाँ। हिंदुस्तान हाँ। आर्यवर्त। देखा ढेर बोला मत पागल मत बनाओ हमारा के। तारा जैसा रही ना तो हम चारों ओर गई रही घूमे जनल। हाँ इंडियो गई रही भारतो गई रही आर्यवर्त गई रही हिंदुस्तानो गई रही बुझल। लेकिन चारों ओर जाए में काला काला रे बचवा वीजा बीजा लागेला जनल। ढेर मत हमके समझाओ। अरे कह तरी समझो जनले। का बाबू ये बा कहिया आइलड़? आजे आइले ना भी आते देखत ना कपार खा गिल बड़न। दोरिया पहाला सुनात रहे जन्नी हम चंदने ह। हां कहत इंडिया भारत 2 गो ह। पगला गिलो का इंडिया भारत 2 गो बुढ़ोती में पगला गिलो का या दास तार जाए लागल का? अरे
देखो सन मॉल मिलल बा जब मारम ना कि मॉल जने गाछ फेंके लगबा जा जनल आई देखा ना कि हमारा के चलल बा तो सिखावे हमारे आगे के जानल हमारे के सिखावो तरह से देखा तरह बताव हम पूरा चारों देशवा में घूमले बानी इंडियो में भारतों में अरे वोटे में हिंदुस्तानों में आ 100 में वीजा लागेला हई तीनों मिल गइल बा सन कहत हसन कि वीजा ना लागेला कहतनी न ढेर मत बोलो सन कहतनी मान जा सन जनला अन्य तो मार फाजी बजा चल जा इंडिया भर दूगो हा हां कहते न दूगो ह तो दूगो ह ना एक ही हा कैसे कहत रे कही ह हम कहतानी दूगो ह एगो हा ना हम कहतनी दूगो हम गोल बनी हम वीजा लागल बा जनले देखा बुढ़ऊ पगला की बड़ा का अरे तू ढेर बात बोल मार तो फाजी पे जनले एक ही हा हटे कही हाँ। समाज जा तो तने मन मिलल बासन बुढ़ा पगला की रोका इंडिया भर में कहीं ना हो अरे आय कही ना हो। बता हटे कहतानी दूगो ह तो दूगो ह एगो हा ना हटे बात मान देना तो मार देबो एकर मोती मरा गिल बा अरे तू हमार लड़का हो के ओइसे बोले बे का करी अरे कहतानी दूगो ह तो दूगो ह अरे बाबा इंडिया भारत एगो अरे ह ना हटे बोल बे तू कहतनी ना कि दूगो एगो हटे ना कहतनी ना एगो ना हमरा वीजा लागे बस दूगो ह तो दिमाग पगला की बका बोल बे तू हाय ई अपने जिदिया रे चले बड़न कबे के काय बा कहतनी दूगो ह तो काय कहतनी एगो ह एक ही ना हा बोल बे बुढ़ा इंडिया भारत में कहीं ना हो हटे ना है कहीं हो। बोले बा अरे दे तक कुछ हमनी के बोलत है जा मारो हनी के मारो बोलत है जा हमनी के हो दादा बुढ़ा हमारा संग तोरा करत हसन आई बताओ ठीक कैला हो बाबू हनी के मार के ठीक कैला हो चला बे मारे कहनी के अच्छा बता दूगो बाकी ना तू के बा बाबूजी दूगो बना औ समझते नहीं गसन मार के बर्बाद कर दे बिल्डिंग बिकने बा बेटा कि न अब हो ना तो मार के हार विदेश में रह के मोतिये मरा गइल बा का रे बेटा की कहते ना चल बैठ लिया पानी सन का चल बाबा आप सबके पैर छू के प्रणाम करते हैं भैया हम राजू राजा आपके पढ़ चुके प्रणाम करते हैं भैया हम कल्लू कुमार आप सबके गोड़ छुए भैया भैया हम चंदन कुमार गुप्ता आप सबके पैर छू के प्रणाम करतनी आशीर्वाद की कामना भी चाहतनी हाँ भैया हम तो राहुल सबके प्यारा दुलारा के सिंघानिया पैर छू के प्रणाम करतनी है भैया यही तरह आशीर्वाद बनाई जा हमारा हमारा पूरा टीम पर सुनी देखनी है ना बड़ा बुढ़वा संगे तर्क करतन तो बुढ़वा संगे कब तर्क ना कहनी बुढ़ौती में दिमाग गड़बड़ा जाला समझनी तो हमनी के चैनल बाटे के फिल्म एकरा के रउआ सब सब्सक्राइब करब जा आ बेल आइकन बटन जरूर दबाई जा ताकि हमनी के कौनो वीडियो आई ना तो सबसे पहले रउआ पास जाई समझनी तो हमनी के चैनल के शेयर करे के बाटे लाइक करे के बाटे आ कमेंट में जरूर बताए के बा कि वीडियो कैसा कैसा लागल है समझनी तो ये भैया यही तरह आशीर्वाद प्यार दुलार बनाई जा आ हमनियों के एजा से हाईजा करी जा ताकि हमनियों के रउआ सब खाती हारा और वीडियो भेजी जा रउआ सब खाती मनोरंजन खाती समझनी जय भोजपुरिया समाज।